तै पलट द्यूं, फेर परली साइड धर ल्यूंगी। आए, के करके मानेगी? तन्नै नून भी गोसे गेर दिए, नून भी गोसे गेर दिए। तो यो तो मेरा हिस्सा है, उड़ै तो गेरूंगी मैं। फिर आड़ै क्यों गेर दिए? यो के थारा हिस्सा है? बकवास कर रही। मेरे ऊपर घणी ना चिल्लावै, गोसे तो है, किमे आग लगा दी? खाली जगह ना पड़ी थी। म्हारी मर्जी, और तू दोबारा पाथ के दिखा दिए। पाथूं तो की है, तू के मेरे हाथ रोक के गई? हाथ के दिखा दिए, बोलणा ए घणा आवै थमनै तो, किमे काम करोगे के ना करो ढंग का? ये जब अपणा घेर का बंटवारा कर राख्या, तो न्यू क्यूकर पाथ दिए? और जब मैं तेरे घेर में गोसे पाथूंगी, तो तेरे चुरड़ की छूटेंगी। ए, जे थम इतने रईस हो ना, तो अपणे बारणे आगै गेट लगवाओ। म्हारे घेर में तै क्यां तै आया करै पाच्छे नै मटकाती? ए, डूंगे मारती, तू भी उसे गेट में तै बड़ै है, तो और वो मैं तै आऊंगी। मेरे हिस्से में है वो गेट, ना कि थारे में तै। तेरे में दम हो ना, तो तू गेट नै हटवा के दिखा दिए, और उसे में तै आऊंगी, आई समझ में? जो तेरे में दम हो ना, तो गोसे छुआ के दिखा दे, आड़ै पाथूंगी, और थारी उसमें भी पाथ के आऊंगी। मेरी माँ तै दूध प्या रखा है, हट, गिद्दड़नी, ले। तू के करके मानेगी, हैं? रहेगी फिर तो, हैं? आज तो छोड़ूं, दोबारा म्हारे घेर में गोसे ना पाथ दिए, आई समझ में? बेसुरी। तू बेसुरी, लखण भी कोन्या तन्नै ओढ़ण पहरण का, मेरै मारेगी या लड़की का। हैं? जाके फिर अपणे घरां बुला ले, बकवास कर रही। तू माड़ी लागै मेरी जेठाणी है, ना तो इसी लात मारूं दमदमासी। लाइए हाथ, लाइए, तेरी माँ नै दूध प्या रखा तो, मार ले जुत्ती कान के नीचे, ले अर गोसे पाथ दे। मन्नै तो मेरी माँ का दूध पी रखा है, तू अरे। सूरी सी। तू होगी सूरी, खावै हराम का, म्हारै खावै। ए, आइए मेरी सासू, सारे बीच में तो पाड़ दूंगी। बेलखणी रांडे। ये है अपणी सासू की तरह उल्टी बोलै। भाई हो री। आ, चली जा ना लंका तू। गोड्डे देके मार दूंगी सुसरी नै। ताला मार के जाऊंगी म्हारे गेटां में, निकल लिए बाहर। नहर में पाणी तो कोनी आ रहा, क्यूकर लाऊं? पाँच चार दिन में आओगी जब लावांगे। बेरा नी भाई, या नहर कद बड़ेगी, खा लिया खून। ए माँ, तू इनका करेगी के ना करेगी किमे? किसका? उस गुंजन नै आज मेरे पे हाथ ठाया है बिना बात के। या बहू तो भाई करवा के रहवेगी दो हाथ के मैं। इसका क्या जी में है, समझ में कोनी आंदी के ना इसका? माँ, मन्नै एक बात का जवाब दे दो थम। जेठ जी, थम भी बोलियो, अपणे हिस्से में आ रहा ना यो गेट। हाँ। इनमें तो बड़ तो बड़े जाओ, लिकड़ भी जावै। और मन्नै नून गोसे सुखा दिए तो क्या बात होगी? फिर के बिजली पड़गी, सुखा दिए तो? ठा लेंगे सुक्या पाछा, को धरती निगल जावांगे। हाँ, मेरे सिर पै आई जमा। मारा री तो माथा में ठा के नै बड़े दे। कोन्या। ए माँ, इसनै उन्हें का खंदा देने। बेटा, थोड़ा नरमाई तै काम ले लो, घणा बैर बांधणा अच्छा कोनी होंदा। भाई, बैर की बात कोन्या, या बहू करै सै टिकली, अर मन्नै पाड़ काढणी पड़ेगी चोटी इसकी एक दिन, जाके नै। माँ, फिर के हो जाएगा जब जूत बाज जाएगा, सारे का आपस में दुश्मनाई बन जाएगी। वो डिम्पल नै कहूंगी जाके नै, के बहू वाला बण रहा है वो, हमका कोई इसनै छांडणी नै। समझाया ये। समझा रखी सै। कसर या भी ना घालती, या भी उस बरगी हो रही है। तन्नै ना बेरा, तू ना बोल्या कर घणी। बड्डी बेशक हो, पर लखण नहीं ना करने का भी। रहण दे, मैं जाऊं जब तक कितना रोले करती हांडती। और तेरी उसकी तो घणी गुड सै ना, क्यां नै बोलै थी तन्नै वा? तू तो जाकर उनके बेड पे चाय पी के आया करै। मैं तो राह की बात कहूँ ना, जब नून की तेल रड़कूं हूँ। चिंता ना करै, जा के आऊंगी उसके धोरै, रो के आऊंगी उसनै बैठ के नै। रो के आइए माँ, ट्रैक्टर भी उनका अपणे कहणे खड़्या है। मैं तो उनमें भी कुछ ना कहती, दो गोसे के सुखा लिए, मेरे ऊपर आई जमा। माँ, तू जाके समझा आ, इन लुगाइयां का के सै, तड़कै नै माँ लाल माथे हो जाएंगे, कसूत आ जाएगी जमा। बेरा ना भाई, के बणेगी? ये तो म्हारा इसे बराबर ये बसे सैं, जीणा हराम कर रख्या है। ये बहू जा तो सींग उलझा ले सै, मैं जाऊं तो सींग उलझा ले सै। अर मैं न्यू सोचूं जाण दे, ना कदे मैं इसका पाड़ दूंगी भोपरा, चौकी थाणे तो होएंगे, बेरा इसनै भी लाग जाएगा। ए माँ, इसी किम्मे बात कोन्या, ताऊ नै कह के बीच में डोली खिंचवा लेंगे। अर रहण दे दादी, तेरी ए चालेगी आड़ै इस घर में, पाखरी सरपंचनी। या उनके जाके पैरां में पड़ै है, जब तो वो इतने बोल जावै है। आपके काम तै मतलब रख्या करै, फालतू बोलण की बीच में जरूरत ना सै। माँ, जब रोले ना होवेंगे, इब रोज होवै हैं। किम्मे कर ले उसनै, खुंड बजाए बिना ज्ञान ना हो उसनै कंचनी नै। अर माँ, मैं तन्नै कहूँ, कोई जूत ना प्यार तै समझाण की, जाण दे, उनका भोपळा फोड़ दिए। ठीक सै, मैं जा के आऊं। दुश्मनी नहीं बढ़ेगी। तो समझा के ये ना। अरे समझा आऊंगी, अर तो ना समझी तो पाड़ूंगी सिर उसका जांदे के साथ। ये तो लोग भाई कितने धर्मात्मा बनेंगे। बेटा, इतनी वो नहीं करया करते। हम भाई बैर बंधण, के फायदा होता अपने? मैं ये बात नहीं समझाऊं। ए, माँ को भी बैर बंधवा दे। ना मानने की। देख, मैं फिटकार, मन्नै तो है दोनों जणे। या तेरी बन्नो भी डरना तो मेरा लाग है। बाबू, वो ताऊ और सांग देखण जा, मैं भी चला जाऊं? अरे, ईब तो खेत में गया आ रहा था क्या? ईब सांग देखण जागा? तो क्या हो गया? थोड़ी बहुत देर हांड आऊंगा। रोटी पाणी खा ले, नहा धो ले। के नहा धो ले? अब जी कोन्या करता। सांग देखे ना बूढ़े बड़े। राम राम ताऊ। राम राम। अरे डिम्पल, राम राम तो ठीक भाई तेरी। उतरी बहू नै टिकावैगा, कोन्या टिकावै तू। के कर दिया चाची? और के करेगी भाई वा? उस बहू कै मारे उसने, छोटणी कै घेर म्ह री थी वा, घणे हाथ लिकड़ रहे के उसके। और म्हारे लिया के हाथ लिकड़ेंगे जब इसने घूस नहीं देंगे कुरड़ी कै म्ह। तो किमे बात भी हुई होगी। मन्नै के बेरा, वो बहू नै गोसे सुखा दिए होंगे थारै कानी, वो ठा कै नै बगा दिए और बहू कै मारे उसने। तो या तो कोई बड्डी बात कोनी थी, पाछे उठ जा वे तो। फिर ठा लेंदे भाई हम, अक धरती नै के सड़ा के ले जावां थे। कोई बात ना बोड़िया, हम गलती मानां हां, आगे तै किम्मे कोनी कहूंगी वो। ना ताऊ, कई बार हो ली, और फिर मैं बोलूंगी ना, भुंडी लागूंगी सबनै। भाई डिम्पल, समझा बहू नै। मैं बाहर का आई हूँ, वो बहू रोण लागी जाके नै घरां। के समझाऊं, तीसरे दिन का काम हो रहा है उसका, किसे ना किसे के सींग फंसाए रखै है। तो इनका किम्मे ना बिगड़ेगा, माणसां के सिर फूट जाएंगे। तो थमनै तो जमा आवारा छोड़ दी वा। ये तो मेरी बहू सै, घर कुणबे का काम सै, किसे और पड़ोसण कै हाथ लगा के देखो, इसका नी चून सोसण दे तो गेर कै गोड्यां तळै। चाची, कह दूंगा उसनै, समझा दूंगा, किम्मे कोनी कहेगी आगे तै। समझा दिए भाई, मेरी बहू का नाक काट के लखा भी नहीं जागी। ये डांगर ए बेचांगे बोड़िया, फिर क्यां के गोबर पाथेगी वा उड़ै? हम न्यू ना कहंदे ताऊ, म्हारे प्लाट में खड़े थारी ट्रैक्टर भी, ट्राली भी, सब किमे, हम तो कोना कहंदे किमे भी। मैं उन बहुआं नै समझाए जाऊं, बेटी ना माथा मारया करो, ए, ना माथा मारया करो। इब्बे समझाऊं चाची जाके। वो काम करा। बोड़िया, अपणा तो पुराणा मेल है, अर इन बहुआं नै ज्ञान कोनी। इन्नै किसा ज्ञान हो, ये भाईचारा खत्म कर देंगी, इन्नै कोनी शर्म आंदी। कोई बात कोनी, बैठ के दाऊ समझावांगे। ठीक सै ताऊ, समझा दिए, समझाई जाता है ना, फिर मैं समझाण पागी ना, तो थारै समझ में नहीं आवैगी। रोळा नहीं करया करै। तो अपणी नै समझाओ ना, रोळा नहीं करया करै। मैं मेरी बहुआं नै ये शिक्षा दूं, बेटी रोळा नहीं करया करै। अर मैं के राजी कोनी थी उलाहणा देण नै। ना, ठीक करया, थमनै बता दी म्हारै तै। कल नै फिर किमे बात होगी, तन्नै कहोगे म्हारै तै के कही थी। आजकल 2 मिनट में पुलिस थाणे हो जा है, इन्नै ज्ञान तो कोनी क्यां का। ना, इन्नै तो घणा ए ज्ञान सै। आपस में चोटली पाड़ण का ज्ञान सै, घर बसाण के ज्ञान कोनी, भाईचारा राखण का ज्ञान कोनी। ठीक सै, मैं माफी मांगू बोड़िया। कोई बात ना ताऊ, हाथ ना जोड़ै, समझा लियो अपणी नै। अर म्हारी की गलती हो ना, तो बेशक मारियो रट्टा खैंच के नै, मैं कती ना रोकूं। करांगे बात। हाँ। खून खा लिया भाई इस बहू नै तो, म्हारे और सिर फुड़वावैगी या तो। मैं बड़तान मारे, टक्कर मारेगा। मैं तो टक्कर कोनी मारूं, बाकी तू जीता मरवा देगी। के कर दिया मन्नै? उन्नै भाभी गेली क्यों लड़ै थी तू गोस्यां के ऊपर? अच्छी लड़ी, इब तो लड़ी लड़ी भाभी आली नै बीच में तो नहीं पाड़ूंगी। अच्छा, क्यों म्हारी दुश्मनी बंधवाण लाग रही है? अरे क्यों मान सम्मान वाला काम कर रही हो? थारा कुछ कोनी बिगड़ेगा। तू तो कायर सै, भीतर तेरा जमीर खत्म हो रहा है। मैं लड़ूंगी उसकी गेला, और मैं भी देखूं पलाट नै क्यूकर ना छोड़ेगी। पलाट तो बण रहा जब दो हिस्से हो रहे, तू ए कोनी टिकदी। मैं तो टिक री सूं, वा मेरे घेर में गोसे और गोबर गेरै है। वा बेचारी किम्मे कोनी बोलदी ठीक सै, तू सप्पण असली। रहण दे हेजले, तन्नै शर्म आणी चाहिए, तेरे मारे पाछे में जूता नै जब बेरा पाटेगा। बावली, मैं न्यू कहूँ सुथरे ढाल रह ल्यो, घर कुणबा का काम सै, क्यों खामखा ही। मन्नै ज्ञान ना पहले, ज्ञान उसनै दे, आई समझ में? अरे वा समझदार है, तू पागल सै तू। ओ मैं तो पागल सूं, मैं तो थारी भलाई की सोचूं, न्यू सोचूं खुद आ जा म्हारे काबू में, पर तू तो असली घटिया आदमी है। मैं घटिया कोनी, घटिया ताम सो ठीक सै, जब तड़कै कौन सा जेल में जागा नै, फिर क्यां के सहारै लागेगी? इब तू ना पिट के जागा, आई समझ में? अपनी लिमिट मारी गए। सच्ची कह दिया तो पिटूंगा ये। दोबारा बोल के दिखाइए, बोलिए। ये जोड़े हाथ, मैं किम्मे कोनी कहंदा, मन। अबे टोकै क्यों था? सुथरा ढाल रह ल्यो गाम में, ऐसा ही ना करो। ए भाई, कि हम तो सुथरी ढाल रह रहे हैं, म्हारे जिसा तो सूधा गाम में कोई कोन्या, आई समझ में? दिवाले का ढूंढ लिए। थारी रोजाना चोटी पाटै हैं बटोड़ा में, ठीक सै? वा तोड़ को आवा। मन्नै न्याय खातर लड़ी हूँ मैं, म्हारा घेर सै अर म्हारा हिस्सा है, मैं कब्जा ना करण दूं। जब तू फैसले करण लागी, ये कोर्ट कचहरी क्यां खातर है? कोर्ट कचहरी है न्याय खातर, अर मैं दोषी कोनी, हमेशा अपणे हक खातर बोलूं, अर हक ए मारी तो ना किसनै मार के भगा सकूं हूँ। तो किसे नै ऊपर कोनी आण दे, ठीक सै? सब कोनी आण दबा के रखा है। अपणा रास्ता ना। ना, रास्ता ना। चल। लिकड़ जा ना, पिट के जागा। डूसा। आड़ै के करै है? मैं तन्नै सारै टोह आया। अर तू दुखी क्यां तै हो रही है? दुखी तो क्यों हो रही हूँ श्याणा, बस मन्नै मेरे माँ बापू की याद आवै। तो घरां जाए इसी तो कोनी आवै, गेहूं में पाणी भी तो लाणा है। मैं न्यू सोचूं थी, एक बार मिलवा ल्यान्दे मन्नै घरां। पाछै मिलवा ल्याऊंगा तन्नै, 5-4 दिन पाछै, एक बार पाणी ला दे गेहूं में। मेरी कौन रोटी पुचावैगा? बारे छोटनी। ना, छोटनी का भरोसा कोनी रहंदे, तन्ने पुचाणी पड़ेगी रोटी तो। देख श्याणू, माँ भी है अर मेरी दुराणी भी है, वे आपे काम करवा लेंगी, वा रोटी बणा के पुचा आवैगी। जब मन्ने कै महीने हो गए, तू खुद देख। ना, फिर आपां दोनों कट्ठे चाल पड़ांगे, मैं भी हांड आऊंगा, मन्ने भी घणे दिन हो गए। और लाडे रोला रट्टा देखे ना, वा छोटनी बहू कितना करे रहे हैं। जब ए तो तन्ने कहूँ मैं। ठीक सै फिर, 5-7 दिन तो नहीं, तू खेत का काम जल्दी निपटा ले, 2-3 दिन में चाल पड़ांगे। ठीक है, तो फिर आपां जल्दी चाल लांगे। और रोटी खाई है तन्ने? ना, कित खाई है, बस रोटी बनाई थी, इतने में मेरी माँ का फोन आ गया था। चल, मेरे भी घाल दे और तू भी खा ले आज। ठीक है। के बात जनाब, आज काम पे कोन जाणा? यार, जाणा तो था, पर तन्ने छोड़ के जाण का जी तो कोन करता। रहण दो, थम ये फालतू की बात मत करया करो। काम पर जाणा जरूरी है, आखिर में घर भी चलाणा है। जब कमाओगे नी, तो रुपये कित तै आवैगा? कमा ल्यांगे यार, सारी उम्र पड़ी है। या ही उम्र होया करे कमाण की, बुढ़ापे में किसे पर ना कमाया जाया करे। कद समझोगे तम या बात? अरे तो यार, एक दिन में किम्मे कोनी होवे, आज टाल करण दे। हाँ, आज तम या बात कहो, 2 दिन छोड़ के फिर तीसरे दिन या बात कह दोगे। नू काम ना चाल्या करे, अर ना नू कोई काम पर रखे। तो यार, रोज रोज थोड़ी टाल करूँ मैं। पिछले हफ्ते भी छुट्टी मार रहे थे ना, थारी चार छुट्टी पूरी हो रही है, अर ये एक्स्ट्रा लाग रही है, इनके रुपये भी कटे हैं। फिर क्या, कट जाएंगे, कोई बात कोनी। बुद्धू, समझ लिया करो थोड़ी, मैं के कहणा चाहूँ हूँ, रुपया बचाणा सीख लियो। मैं तो सारी समझू हूँ, तू भी तो मेरी फीलिंग समझ। मैं तन्ने छोड़ के जाऊँ हूँ ना, मेरा जी दुख बहुत पावै है। हाँ, समझ गई मैं। इब लक्षण ना थारे घर बसाण के, नाम मेरा होगा कि या ना जाण देती छोरे नै काम पे, अर थारा ही खुद का जी ना करता। अरे मेरा डोरेमोन, तन्ने मेरे होंदे कौन के कह सके है? थम तो लिकड़ जाओगे, पाछे तो मन्ने कहोगे। कौन के कहवै, मन्ने बता, माँ कहवै किमे? थारा आज काम पर जाण का जी ना करता ना? ना। ठीक सै, पर आज फिर इस महीने में कोई भी छुट्टी नहीं मारण दूंगी। पक्का? हाँ, मार लियो छुट्टी। कोई ना, थारा उदास चेहरा भी ना देख सकती मैं, के करूं? ठीक सै, तो फिर ये पूरा दिन तन्ने मेरे धोरै रहणा है कि मैं काम नहीं करणा है? काम तो करणा ही पड़ेगा। अर वो भी माँ रुक्का मारण हो रही है, घेर में जाणा पाणी देण डांगरां तै। अरे तो यार, मेरी छुट्टी मारण का फायदा क्या है फिर? इब या तो आप ए जाणो जनाब जी, मन्ने तो बेरा कोनी, ना मेरे पे अपणा काम छूटे, क्योंकि मैं ना करूंगी तो और कौन करेगा? ठीक सै, मैं जाऊं सूं, माँ नै मन्ने घेर में जाणा सै। मैं कोन जाण दूं यार, मेरा जी कोन लागे है। माँ नू कहेगी, सारा दिन ही छोरे धोरै बैठी रहवै है, किमे और काम ही ना करती। ठीक सै, तावली आइए, कितनी देर में आ जाएगी? रोटी राटी बणा के, सारा घर का काम करके फेर ही आऊंगी। थारी मर्जी हो तो तुम काम पे जाओ या ना जाओ। एक बात तो है श्याणा, तू घर में कोई भी चीज लिया है, पर उसका ध्यान कोनी रखता। किसी बात करे गुंजन, तन्ने जो चीज मंगाई, मैं कदे नाट्या हूँ? लोग तो नू कहें, हनुमान के छोरे की बहू इतनी सुथरी है, गाम में रुक्का पाटा है। मैं अपनी नहीं बात कर रही, मैं मशीन की बात कर रही हूँ। एक जर लाग जा, फिर बेचता हांडेगा, पहला खरीद के ल्याओ, दुखी होते हांडो। तो फिर के बात होगी? इब नू भी जर ए लाग गया इसका, बेचणी है यार। अरे आ गया ना उसे बात पे, क्यों बेचणी है? आदमी 2-2 रुपये इकट्ठे करके चीज लेके आवे है, मेहनत लागे है, आई समझ में? ईब तू यहाँ 10,000 में बेच देगा और फिर 50,000 की आओगी, आराम के रुपये कोनी श्याणा। श्याणी, 15,000 की ली थी, 10,000 में बेच देंगे, के घाटा है बता? इतना तो अपनी निश्ता कमा लिए। भला ए कमा लियो, घर में आई चीज की इज्जत करया कर, और जो हमने कमा के दे ना, और तो सर माथा राखणी चाहिए। इब इसने तू बेच देगा, हाँ, तो कम से कम इसने तो ढंग तै राख लिया कर। देख कितनी माटी लागी पड़ी है, जर लागे है, नलक्यां तै धो लिया कर, और कोई जरूरत ना नई लेण की। फिर इसने तू धो दिया कर, तेरे के जोर पड़ा है? कोनी लागता टाइम, दिमाग घुमा दिया मेरा। आई थी तो किमे और बात करण खातर। मैं नू कहूं थी श्याणा, जे लुगाई ग्रुप लोन स्कीम नहीं चाल रही है, वहां ले ल्यां, हाँ, रुपये बचेंगे और आराम आराम तै तार भी देंगे। ठीक करया तने याद दुआ दी, मेरे भी याद कोन थी, मेरे ती भी सिल्लू की बहू कह थी, नू बोली तेरी बहू तो पढ़ी लिखी है, उसका भी करवा दियो ग्रुप लोन। हाँ तो फिर करवाओ ना, क्यां की बाट देखो हो? और कई बार कह ली, फॉर्म लियाओ। किम्मे कोनी इनमें, ये भाज ज्या कंपनी पीसे खा के। कित्ते कोनी भाजदी बाबू, तने देख्या कोनी, रतन कुमार सुनील कोनी, उसकी बहू ने 1 लाख रुपया लिया है। हाँ सही कहा बाबू, और मैं भी रुपये ले लूंगी और फिर और रुपये ले लेंगे, घर में रुपये जुड़ जाएंगे और चीज भी आ जाएगी। ए बेटी, एक आध दिन रुपये दे हैं ये, पाछे कट्ठे करके अर बोरिया बिस्तर बांध्या अर पार। बाबू, जो भाज्या करे ना, वो प्राइवेट कंपनी होया करे, या लिमिटेड है, पूरे भारत में चाले है। ठीक सै बेटा, मन्ने तो ज्ञान कोनी। फिर बाबू, यो वो बैंक कोन्या जो अपणे 10-5 हजार रुपये कट्ठे देणे हैं, इसमें तो 100, 200, 500 रुपये दिए जाओ थोड़े थोड़े। इसमें तो गुल्लक की ढाला जोड़्या करे आदमी, और रुपये के रुपये जुड़ जा, और मुनाफा का मुनाफा। ए बेटी, मैं तो अनपढ़ हूँ, मन्ने ज्ञान कोनी। अर चोखा म्हारे पढ़ी लिखी बहू आगी, ये सोचण लागी, नहीं तो घर में कितने रुपये हो, नुए भरते जा अपणे तो। ठीक है, इस बहाने थोड़े बहुत जुड़ेंगे। ओ बाबू, इतनी बड़ाई ना करे, ना जीना हराम कर देगी। क्यों, के कमी है बहू में? तन्ने कोनी बेरा, मन्ने तासे राखे है। तू तो घर के बारे में सोचे कोनी, जमींदारा करे है, उड़े कमाओ और सारे उड़े ला दे है, कदे भी तन्ने बचत नहीं दिखाई। तो के दिखाऊं, बचदा हो तो दिखाऊं। कदे किमे खर्चा आ जाए, कदे किमे खर्चा आ जाए है। पिछली बार देख्या कोनी था ना, क्या हाल कर राख्या था राम ने। ठीक सै भाई, ठीक सै बेटी। ठीक सै। कर लिया स्कीम। लेकिन इब को बचत दूंगा, गेहूं सुथरे खड़े हैं अपणे। भाई नू कहा करे, राम का भरोसा कोनी, जब घर ने दाणे आके पड़ जाए ना, जद्दे भरोसा मानिए। ठीक सै बाबू, हम आवां हां। ठीक सै बेटी। क्या हो गया? बाबू की शायद बुराई करे के मेरी? अरे मजाक करूँ था। नू मजाक करया करे? क्या हो गया तो? ये ढूंढ के जमा आग लगाण ने हो रही सै, दे टंकी का नाश कर दिया, फूट गी सारी गामड़ा में। तेरे के गोली लागी? गोली और लाग जाएगी माँ थोड़े दिन में। ये मैं राख गेरण गई थी, वो तो ही मेरे पीछे लाग गई। तेरे हाथ में तासड़ा था, पाड़ दे रे भोभरा मेरी सौ कली का। जब मैं मार दूं ना, फिर माँ थम नू कह दोगे कि तन्ने फिर लड़ाई कर ली जा कने। मैं तो तेरी वजह तै कुछ ना बोली उसते। ये मैं कहूँ हूँ, उसका पां पै पां धर के पाड़ दे मेरी सौ कली ने। हाँ। तो कैसी चोट मारे, अब केस करे तो बिना जावा। जब मैं पिटती दिखूं, जब तो थम नू कह दो, मार के आइए उसके, उसका सर फोड़ के आइए। और जब मैं कुछ कह दूं, तो थम नू कह दो, लड़ाई नहीं करनी। अरे रहने दे ना गोबर का, इस तरह करना बस का कोनी। ना इतनी बार में दे दे मुंडी उसकी, कुरड़ी कम है। ये तो बड़ी ठाडी सै के बा। इबे कह माँ तू ये बात भी, इबी भी नू बोली मेरे तै, मन्ने गेर राखी है राख, मेरी राख के ऊपर क्यूकर राख गेर दी तन्ने? क्यों, तेरे बाप का तो ले रही है नू का यो प्लाट है? मेरी तलाकण आली, जमाए ना टिकण देंदी है तो। फोड़ दे, फोड़ दे भोभरा, आप देख लूंगी पाछे मैं। तू ए ढंग तै ना समझा के आई होगी उनने, प्यार तै कह के आई होगी, दो चार बात आ गई होगी, फिर मुंह उठा के वापिस से। नू कहा करा, लुच्चा गुंडा का ठोकर ना लाग ले, इतना ना सुधरा वो, उसे फोड़ दे गेर के। फिर पाछा आपे देख लेंगे। ठीक सै माँ, इब की बार फंसण दे मेरे उसने, नहीं उसके बावरे फोड़ के घुमाए ना मन्ने, मेरा नाम भी नैना नहीं। बढ़िया है, उसका नहीं इलाज बांध लेंगे ना, इतना या सुधरा कोनी, न्यू टिकली रखेगी, इसके घर के ना भी बेरा लागे। 20 बहू लाणा दिया ही, फिर भी उस लुगाड़ी ने सुधार देनी है। जब तो माँ उसका ऊपर ने मुंह हो रहा है, जब सरू में मैं दर्द हो ना उसका, जे इतनी बोले ना हुआ। सही सै, इब ले खेंच का उसने, अर इसी मार मारिए उसका, अक डॉक्टर का भी समझ में ना आवे। इब तो माँ तू टेंशन ना लेवे, मेरी भाभी आली नी मन्ने पैर पे पैर धर के पाड़ी ना, देख लिए। ठीक सै, बांध दे इसका गंडा बढ़िया आला, या किसे और ने भी बोलण तै रह जा। किसे और खुली छूट दे रखी तेरे किसे और तो बोल दिए कोन्या, बोलते धरे इसके, मन्ने को कहा तो मैं उसने कहती मेरी जेठानी ने। ठाडड़ा का फंसदी कोन्या या, तेरी जेठानी तो मेरी गोबर सै। उसकी भर भर करे कोली। जा, ये ना धरे तासड़ा ना, रुआ लेके दे झाड़ू मन्ने एक पे, साफ करूंगी इसने। झाड़ू तो ले आऊं माँ, इने तो मेरा दिमाग चला दिया, कहूंगी किमे और, लिकड़ा किमे और। इब तू मेरा दिमाग चला दे, मोटा दिमाग की आड़ा होगी सिफारिश ले लेकर ना। पहलवान। हाँ। थानू तेरी भाभी घणी सांड छोड़ राखी के? क्या बात होगी? वो मेरी बहू तीसरे दिन कदे किमे कहो, कदे किमे कहो है। भाई, ये लुगाई का काम सै, तू क्यों भड़क लेना रहा है? थोड़ी बार में लड़ लेंगी, थोड़ी बार में कट्ठी पाऊंगी। बात सुन। हाँ। लुगाई का कोनी हो, आदमी का भी काम है। जब को उसने किमे कह दी ना, तो थारा कुणबा का हिसाब ला लियो, क्या हाल होगा? बात सुन ले तो, दही का बड़ा में कपास ना खावे, कम हम भी कोनी रवांगे, धरती पर खो देंगे। फालतू बोल रहा है। ओ, अच्छा। फालतू नहीं, इबका थप्पड़ मार दे नहीं हाथ, काट दूंगा, कौन हिम्मत है? क्या करेगा तू, हैं? अरे सुन, तम बिना कमाए वाले टोटा में भर बिठाओ हो, ठीक सै, अपना काम कर ले, सुथरा दो रोटी खा ले जाएगी। अरे किसे ठाडा से टकराइए, मेरा गली क्यों टकरावा है? ठाडा ने लिया। अरे मैं लिया हुआ, तम गाम छोड़ के भाज जाओ, टोए भी कोनी पाओगे। वो तो टाइम बताओगा, गाम छोड़ के थम जाओगे, हम जावांगे। और थारी बन्नो ने समझा दिए, जब कोई किमे कह दी ना, तो नाश हो जाएगा। ओ, एक तो जबान संभाल के बोल ले, तेरी भाभी लागे सै, कह ला रे बन्नो बन्नो। तू मान जा, किमे ले इन बातां में। मैं सही कहूँ, थारे आली ने बोलूंगा किमे किमे, जब के करेगा तू? नहीं मानने की तू, हैं? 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 कर ले। बात सुन नहीं। ना, के सुने? अरे जा, तेरे को बुला के ले आ जाने, उसने बुला लिए, मैं उरे हूँ। कोई बात कोनी भाई, तन्ने मेरे मारे है ना, तो हर्जाना भरणा पड़ेगा, बता दी है। जा, बुला ले। मैं देखूंगा। अरे देख लिए, उड़े पाऊंगा मैं। गाइड सा, बोले घणा है। किसे का दिमाग खराब कोनी, बिना बात ना मारेगा तेरे। बाबू, मैं किमे बोल्या कोनी, मैं तो खेत में था उधर, वो चिड़िया डाऊं था रास्ता में, आंधी गल में घल गया। सारा रोले की जड़ है या। अरे इससे के प्रति उल्टा बोलेगा तो मैं ओटूंगा के? या ना बोला ना तो इतनी बड़ी बात कोनी हो। बाबू, मैं रोले की जड़ कित तै होगी? अगर वो थारे ऊपर कब्जा करेंगे यार, घर ना बड़का मारेंगे तो पिट लोगे आप? ना। आधे प्लाट में गोबर गेर रखा है, गोसे पाथै है मेरी साली। ये भी उल्टी बोल रहा है। भाई, इसका क्यों मारे है? आराम गलती कर ली उसकी भी है। तू चुप रह, अगर जे चुप रह जा ना तो सही हो जा। ए बेटी, नु कहा कर, लड़ाई का मुंह काला होया करे। और है बाबू काला, इसने तो बात पे मेरे ऊपर हाथ ठाणा होवे। जिंदगी में पहली बार तेरे ऊपर हाथ ठाया है, समझ गई? समझ रही हूँ। वो भी तेरा घर छोड़ के जांगी, तेरा घर ना बसाऊं मैं। कित जागी? कौन ओटेगा तन्ने? आपस में क्यों रोले करो हो तम? और दो डंगरों ने पाथ लिया गोसे तू, सीर का वो घेर पड़या है। इब के कह दिया उनने? बाबू, मैं अपने हिस्से में पाथूं, उनके हिस्से में नहीं पाती। ए बेटी, बंटवारा होगा ना, जिद हिस्से आपे बंट जाएंगे। एक तो आवाज ना है ना, नीचे कर ले, समझ गई? रोज रोज के रोले। बाबू तै बात कर रही हूँ, तेरे तै नहीं कर रही मैं। मैं तेरे तै के कहूँ? के कहेगा तू मेरे तै? ओ। मैं तेरा मुंह फोड़ दूंगा। बात सुन, ये रोज रोज के रोले हो गए बेटी, और ठीक कोनी है। फिर के तो प्लाट बंटवा दे। तो बंट तो रहा, और कुकर बंटेगा? वो तो मान सरक दिया हुआ है, ये कितने सरक है? एक बात बता, तन्ने उड़ै कोठी बनानी है भाई? ना, कोठी कोनी बनानी, झुपड़ी बनानी है तो। तो ब्योंत होगा जिद्दे बंटवाऊंगा। फिर वो बनाऊंगे के कोठी उड़ै? बाबू। ब्योंत सब तो मेरे को नहीं है। डट जा। फिर लाल माथे हो जाएंगे। बाबू, तो एक काम कर, अजमेर धोरै फोन करके कह दे, प्रतीक ने न्यू न्यू हरकत करी। उससे तो मैं बात कर लूंगा। ना, क्या बात करो? न्यू बहू पै हाथ नहीं ठाया करे। तो और के करूं, सारा रोले की जड़ या है। भूंडा लागे है मेरे आगे, तू मारण ला रहा उसके। बाबू, मर्द आदमी के नहीं करता, तन्ने बेरा इस बात का। मन्ने सारा बेरा है, घाट उन आली भी कोनी, वा भी खूब बोले है। मन्ने पड़ोसी बतावें थे, अपनी एकली का खोट कोनी। ठीक सै, मैं तो वही बात सै, अपने पै जोर चल रहा है, दूसरे पै के कमां। इन आराम तै समझा दिए संदीप ने। संदीप। यो आग में घी गेरया करे। ठीक सै, संदीप ने भी समझा दूंगा, इसने भी समझा दूंगा आराम तै। किमे न किमे उल्टा बोल्या होगा, नहीं प्रतीक इसा छोरा कोनी, आज तक किते उलाहना कोनी आया उसका। इब के बेरा है, कौन सी बात साच सै? यो किमे कहेगा, वो किमे कहेगा। या पड़ोस में दुश्मनाई बंधगी जमा। अरे दूसरे हो ना तो इंसान न्यू सोच ले भाई, अलग अलग रहे हैं, ये तो कट्ठे कुणबा का काम हो गया। कुणबा का काम जिद्दे तो मरा रही है, किस ती कह दे, किस ती ना कहवां। ठीक सै, तुम कह दियो उसने, अजमेर ने एक बार फोन करके। मैं तो कह दूंगा, इन्हें समझा दिए, फालतू नहीं बोले कित्ते भी। ठीक सै। और कौन बहू पै हाथ ठाण की जरूरत नहीं है। गलती होगी बाबू इब। वा रूस के गई है। मना लूंगा उसने तो। ठीक सै, मैं बात करूंगा अजमेर तै। ठीक सै। अरे उसका संदीप के क्या तो मार के आया तू, ताऊ हनुमान का फोन आया था मेरे धोरै। भाई, उसकी भाभी रोज इस गेल बकवास करे है, और मैं उसतै न्यू कहण गया था, मखा भाई समझा लिए, वो उल्टा मेरे मुंह पड़या, उल्टा बोलण लग गया। उनकी तो आदत है, पर राह की बात कहवे ना उनने, वो उल्टे पड़या करे। सही मार्ग आए हो तम, मैं तो थारी गेल हूँ। अच्छा, ये अच्छी बात होया करे है के? सही के काम कर दिया इसने? बता, क्यां तै मरे, वो समझा देता तू उसने। तो भाभी भूंडा बोल रहा था, के करता बता? जीजी, तू तो चुप रह, तन्ने ना क्यां का ज्ञान। छोटी है, छोटी बनकर रह, बड्डी बनने की कोशिश मत करे। अरे ज्ञान की बात, तेरी की तरियां मैं किसी के सिर फड़वांदी ना हांडती। मन्ने किसके सिर फड़वा दिए? तो कहण तो लग रही, सही करया। तो और की गाली सुन ले उनकी। तू रुक जा, कोई बात नहीं। एक मिनट, सारी गलती उससे की है, तेरी किमे गलती कोन्या। तू मेरे आगे जुबान लड़ाण लग रही, उड़ै घाट गलती होगी। तो और के सुन के आ जाऊं घर ने? माँ ने मैं तो पूरी प्रॉपर जिम्मेवारी दे राखी है कि जे किमे कोई कहे ना, तो उसका सिर फोड़ के आया कर। पर प्रतीक है, अपना देख कितना बड़ा प्लाट सै, खामखां का जूत बजावें हैं। जब थोड़ी नून पैच ले तो क्या लग गई है। मेरी बात सुनो, आज यो मार के आया, काल ने वे भी मार सके, फिर के कर लेगा तू? फिर भाभी हमने चूड़ी बात पैर रखी है। अच्छा, दूने पैर बंधवावेगा तू भी गल लाग के, बहू का नहीं होगा तू भी, हैं? भाई, बहू कानी होण की बात कोनी, वो उल्टा बोल था। नी, मैं क्या नहीं, मैं कहूँ था उसने। अरे, वो आधा माणस तो हूँ सै, के उल्टा बोल लगा था वो? आप बाहर जाए रहो काम पे, तो आपने ना बेरा, इनने बेरा है, मन्ने बेरा, इसने भी ना बेरा। ये तो बहू किसे की कोली भर लेवे है। रहन दे। मेरे तेरे में। मन्ने सारा बेरा है, पड़ोसी पड़ोसी के काम आया करे, तेरी की तरियां कोन्या। ये पड़ोसी काम आण के ना है, कद समझेगी तू? अरे भाई, माँ तै पूछ लियो, रोज खसिया राखै वा। अरे बहू ने समझा दे, पड़ोसी कोनी, वो अपने घर के हैं। घर के तो किते ना, जो लड़ाई करे रोज। पड़ोसी भी घर के हो लागे तो बात के पूरे। तू इसने समझाया कर, इसकी बात में ना चल्या कर। मैं के समझाऊं, माँ कह इसने मार के आई है, बता मैं के करूं? तो ये तो कल तेरा कुआं में पड़न की कह देगी, पड़ जाएगा। या कोनी कहंदी, माँ कहवे है। माँ कहवे है। माँ रहन दे तू भी। इग्नोर कर सके बात तो, खुद भी समझ सके यार, तो बालक कोनी रह रहा। ठीक सै भाई, मैं टाल कर दूंगा। माँ ने भी समझाया कर तू, माँ ने क्यों ना समझांदा? मेरी कोनी मानती भाई, आप समझा दियो माँ ने। ठीक सै, माँ ने भी समझाऊंगा। ठीक सै, मैं जाऊं खेत कानी। ठीक सै। सुन, तू चला जाइए उनके घर कानी, माफी मांग आइए उनसे। ठीक सै। ये कोनी इसे, ये कोनी किसी के पैर पकड़े, पैर बंधवा देंगे बस सारे गाम तै। जाके आऊंगा मैं, तो मान दो रवि। मैंने जब बेहतर तन्ने कही थी, तू चला जाइए, माँ ने मत ना भेजिए। माँ ने हचुदा समझ जाएंगे, मन्ने के बेरा था इतना बड़ा कांड करेंगे। समझ लिए, तन्ने बेरा ही समझण के सै। नहीं, दाऊ बेरा पट गया मन्ने इनका। ठीक, समझ आया क्या हूँ? प्रतीक है, छोड़ दे। छोड़ दे, रुक जा। ओ, छोड़े, मार दिया छोरा। खड़ा। तो समझाया था मैं, अक ना करिए ना संदीप के गैल। इनके क्यों मार लाग रही हो? गाल देता भाई यो। तो गाल सुन रहे हो क्या? कम ये भी कोनी ने। अरे, तेरे पे कोनी डटा जांदा। बाबू, इसने क्या कर दिया? बाबू। कमी तो इनके छोरे की है। ए, बहू, चुप हो जा। चाची, मैं तो भैंस की बेल खोलण आया था, आंदे चपट के घणे मारे मेरे तो। मैं कोन्या बाबू बिघन की जड़, या सै, या रोळा मचावे, और तेरे में दम हो ना, तो शेर ने सवा शेर टकरा जाएगा एक दिन। अच्छा? ये घणी सांडनी ना छूटे, तेरे तो बोए बिघन सै ये, जब ये आड़ती यो कांड हो गया। दूसरे का माल हजम करने की सोचेगी ना, तो नुए में तो लिकड़ेगा, री बता बच गया है, और किसी ने मार के गिर दिया कोई। क्या माल हजम कर लिया तेरा? फालतू बोलने की जरूरत ना है, पहले तो थारा पर लड़ाई थी, अर इब इन बालकां पै आगी, मरवाओगी एक आधा ने थामे। सही कह बुढ़िया, ये सारी गलती अपनी है। इन ती सह दी गई, ये लड़ी गई, इब छोरा पे बात आगी, तड़के एक आधा मर जाएगा, या जमीन आड़ी रह जाएगी। ना सही सै, या ले दे के छाती पर धर के सब कह ले, या ना तो इस बहू ने जीण देंदी, अर इब इन बालकां के फड़वाओगी, भोब रही है, हाँ, दोनों रांड ये। आपे आप आके लड़ाई करया करती। ए बेटी, तू भी घाट कोन्या, समझना चाहिए। ये बाप ने नहीं बेरा पड़ता, कौन सा मर जांदा, किसका जांदा? सही सै। एक जेल में जांदा और एक खत्म हो जांदा अड़े। राजी सही है तो। हाँ, माँ, मन्ने समझाई थी ना। माँ, मन्ने तो समझाई थी ना, अब तो बुढ़िया ने समझा ले। भाई, या तो घणी समझाई थी मन्ने, पर या बहू नहीं मानी। समझाइए कोनी, तना बहू सै, अक कह ना बात है। पहला अपने कना नकेल घाल, अर फेर मेरे ते ही बोलिए। ए बेटी, तू भी समझ जा। म्हारी ने तो समझा दूंगी ताऊ, थारली ने भी समझा लिए। अरे बेबे, अरे कोई सा बालक मर जाएगा, थारा के मना बिगड़ेगा। अरे गोबर पाथना बंद कर दे, कर लिए बेबे तू यार, मार ले लोटी से घेर में, म्हारा तो किमे बिगड़दा ना। ठीक है चाची, रोळे का मुंह काळा हो है। इब मार दे संदीप ने यो। हम भी कोनी आगे तै गलती करां, और तम भी ना करी। बुढ़िया, बात सुन ले, आज पाछे बाड़े में नहीं आ जाएगी तू, ठीक सै? और के? अरे बेटी, नु कहा करे, ये महाभारत के टेम की बात सै, कितना युद्ध होया था, वहाँ जमीन उड़े पड़ी है, कितने दल खप गए। समझण की कोशिश करो, ये छोटी छोटी लड़ाई चिंगारी बणे है, घरां के नाश हो जाए पूरे के। इनका या कोनी समझ में आवता हूँ, 50 बार समझा लिए, फेर आवेंगी राड़ा सींग उलझावेंगी आड़ा ने कने। ना माँ, मैं तो घेर में आणा ही छोड़ दूंगी। अर इन तै आच्छा के है मन्ने, जब मेरी वजह तै लड़ाई होवे ना, तो मैं तो कुछ ना कहूँ। ठीक सै, आज पाछा मैं करके जाऊंगी काम घेर का, थमने कोई सी ना आण दी। थारा आण समझा दे देखणिया ने। तो गुंजन बता। तो भाई जमीन जायदाद के ऊपर रोळा ना करो, क्योंकि एक जमीन के मारी है ना, कई परिवार खत्म हो जाए हैं, कई बेटे माँ परिवार बिछड़ जाए है, उजड़ जाए है। तो भाई जमीन के तो गैल कोनी जाणा, ना रुपया गैल जाणा, परिवार का साथ दो, बाकी सर बताऊंगी। भाई कुणबा मिलजुल के रहो, ये लाल लत्ता आले आओ है, नीन इनकी बढ़ाओ है, कुणबा नाश हो जाए है, तो नू ना करो भाई, आपस में मिलजुल के रहो। हम तो यह कहांगे, छोटी छोटी बातां ते रंजिश बणा है और वो सारा परिवार पे पड़ जा है। अरे भाई, वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करया करो और परी रिकॉर्ड चैनल ने सब्सक्राइब करो भाई। देखो कितनी बढ़िया बढ़िया स्टोरी ल्यावां हां, थोड़ा सा प्यार इसा ना भी दो तम भाई। बिल्कुल। हौसला बढ़ाओ भाई कलाकारां का। जय हरियाणा। जय हरियाणवी।